আপনারা দেখছেন বাংলা এমজি নিউজ। আমরা সত্যি চাপি না, সত্যি ছাপি। প্লিজ লাইক এন্ড সাবস্ক্রাইব আওয়ার চ্যানেল ফর ফার্দার আপডেটস। নমস্কার, বাংলা এমজি নিউজে আপনাদের স্বাগত। আমি নীরা রয়েছি আপনাদের সাথে। এই মুহূর্তে যে বিশেষ খবরের দিকে চোখ রাখবো, রবিবার থেকে শুরু হলো দুদিন ব্যাপী সেকেন্ড ইন্টারন্যাশনাল ট্যুরিজম কনক্লেভ। 11 এবং 12 সেপ্টেম্বর এই দুদিন চলা দার্জিলিং এর পাইন ট্রি হোটেলে এই আন্তর্জাতিক পর্যটন কনক্লেভ একটি নতুন মাত্রা এনে দিয়েছে পর্যটন ক্ষেত্রে। এই কনক্লেভে ভারত, বাংলাদেশ, ভুটান এবং প্রতিবেশী দেশ নেপাল থেকে পর্যটন ব্যবসায়ীরা অংশ নিতে এসেছেন। 11 সেপ্টেম্বর সকালে প্রদীপ প্রজ্বলন করে এই আন্তর্জাতিক কনক্লেভের শুভারম্ভ করা হয়। এই কনক্লেভের শুরুতেই বক্তব্য রাখেন গোর্খাল্যান্ড টিউটোরিয়াল অ্যাডমিনিস্ট্রেশনের মুখ্য প্রশাসনিক কর্তা অনিত থাপা, পশ্চিমবঙ্গ সরকারের পর্যটন বিভাগের সচিব ডক্টর সৌমিত্র মোহন আইএএস এবং দার্জিলিং জেলার জেলা শাসক শ্রী এস পুণ্যবলম। এছাড়া উপস্থিত ছিলেন ডেপুটি ডিরেক্টর অফ ট্যুরিজম নর্থ বেঙ্গল শ্রী জ্যোতি ঘোষ। শুরুতেই ইস্টার্ন হিমালয়ান ট্রাভেল অ্যান্ড ট্যুর অপারেটর অ্যাসোসিয়েশনের সভাপতি দেবাশিস মিত্র স্বাগত ভাষণ দেন। এই অনুষ্ঠানে 12 জন ব্যক্তিকে বিশেষ সংবর্ধনা দেওয়া হয় তাদের উৎকৃষ্ট কাজের জন্য। এদের উল্লেখযোগ্য শ্রীমতী শান্তি রায়, একজন মহিলা উদ্ধারকারী দলের নেতা, যিনি তিস্তা নদীতে দুর্ঘটনায় ডুবে মৃত্যু হওয়া মানুষদের মৃতদেহ উদ্ধার করেছেন এবং বিশেষভাবে উল্লেখযোগ্য তিনি বহু পর্যটককে তিস্তা নদী থেকে ডুবন্ত অবস্থায় উদ্ধার করেছেন। প্রথম দিন কনক্লেভটি শেষ হয় সাংস্কৃতিক অনুষ্ঠান লাইভ ব্যান্ডের মাধ্যমে। দার্জিলিং ট্রাভেলস এর প্রতিনিধি মোহাম্মদ জি.এন. খান জানালেন, এই কনক্লেভে এসে অনেক কিছু তারা জানতে পেরেছেন এবং তারা খুশি পর্যটন ব্যবসায় এবং এই উদ্যোগ তাদের সঠিক পথ দেখাতে সাহায্য করবে। বাংলাদেশ এবং নেপালের প্রতিনিধিরা তাদের নিজস্ব বক্তব্য তুলে ধরেছেন এদিনের এই অনুষ্ঠানে। ব্যুরো রিপোর্ট, বাংলা এমজি নিউজ। And the related issues. So it's a good sign for the tourism sector. So I believe that will continue and that will grow. But as a stakeholders, as a major stakeholders, ETWA and we government, we have a major responsibility. हम ये सेक्टर को ऐसे जैसे मर्जी है वैसे ऑपरेट करने नहीं देना चाहिए। So it will grow. tourism तो बढ़ेगा, जरूर बढ़ेगा, but tourism को हम थोड़ा गाइड करना चाहिए, थोड़ा tourism को थोड़ा सपोर्ट करना चाहिए, tourism को थोड़ा responsible and sustainable करना चाहिए। So इसको अलग अलग जिम्मेदारी है हमारे लिए, आपका अलग जिम्मेदारी है, हमारा गवर्नमेंट को अलग जिम्मेदारी है, but we need to work together. We need to work together in this sector. If at all we want to create a system to guide tourism growth. We have started training of tour guide and homestay owners training. ये सभी हम start किया है, but we need to we have to go very long way because there are some sectors in Darjeeling, in GTA area, which are not at all regulated, not at all कोई system नहीं है. So if any tourist comes, if he or she goes with a bad experience, उससे ज़्यादा खराब advertisement कोई नहीं हो सकता है. So इसका as a tour operators, you are the paragons of tourism. आप लोग कोई एक जगह का बड़ा प्रमोट भी कर सकते हैं और उसका डाउनग्रेड भी कर सकते हैं, इतना जिम्मेदारी है आप लोग का। एंड सेकेंड, द सिस्टम में लाने में आई थिंक वी हैड अ इनफॉर्मल डिस्कशन। सिस्टम में लाने से वी नीड टू क्रिएट सम सिस्टम्स। फॉर एग्जांपल टूर गाइड का प्रॉपर सिस्टम होना चाहिए,
कहाँ अवेलेबल होगा? शान्ति राई, अस्पताल खोला टिस्टा रेसिडेन्सियल सेन्टरको प्रेसिडेन्ट। हाइवेमा जति पनि अब एक्सिडेन्टहरू दिनदिन भइरहेको छ है, यसमा रेस्क्युको लागि एकदमै है मान्छेलाई पर्दाखेरि चाहिँ हामीले उसलाई छिटो रेस्क्यु गरेर हस्पिटलसम्म या त त्यो जग्गाबाट अप्ठ्यारोबाट खोला भएर निकाल्ने कामहरू गरिरहेको छौँ है। रात दिन घाम पानी केही नभनिकन यसमा चाहिँ मैले यसलाई किन चाहिँ लिएँ भन्दा योपट्टि प्रायःले त्यति फोकस गरेको थिएन होइन। मान्छेलाई हामी पनि अब कहीँ जाँदा नौलो जग्गाहरू जाँदाखेरि हामी पनि लड्दा पर्दा हामीलाई उठाउने कोही छैन भने हामीलाई एकदम नराम्रो लाग्छ है। हाम्रो घर आँगनमा है यो सिक्किमसँग जोडिएको हाइवेमा संसारभरिको मान्छेहरू आउजाउ गर्छ घुम्नको लागि, यता कामले है सिक्किमको मान्छेहरू प्रायः बेङ्गलोरतिर जान्छ। त्यसमा चाहिँ अब प्रायः उनीहरूलाई यो जग्गाहरू विषयमा त्यति थाहा हुँदैन, खोला नालामा है पर्दाखेरि कस्ता भन्नुपर्छ के गर्नुपर्छ भनेर यो बुझिबस्दाखेरि धेरै समय लागेको हुनाले गर्दा हामीले चाहिँ अलरेडी यसलाई चाहिँ एउटा टिम बनाएर जब पनि हामी खबर पुग्छौँ हामी एकदम तुरुन्तै गएर उहाँहरूलाई त्यो जग्गा रिसिभ गरेर उहाँको परिवार पक्षसम्म पुऱ्याउने, उहाँको होइन या त पुलिस प्रशासन समक्ष दिने या त हस्पिटलसम्म पुऱ्याउने कामहरू गरिरहेको छौँ। त्यसमा चाहिँ चुनौती के छ भने हाम्रोमा वेल इक्विपमेन्टहरू छैन, अन्त हाम्रो काम चाहिँ एकदम रिस्की छ होइन। त्यसमा चाहिँ अब हामीले अलिकति यो खोलाको या भेषधाराको भेउ भएको मान्छेहरूले हामीले भएकोले गर्दा यो ठाउँमा है जतितिर पनि हाम्रो घर काममा हुँदा हामीले चाहिँ छिटो रिकभर गर्न सक्छौँ, किनभने कसै अब टाढोको मान्छेहरू समय लाग्ने हुनाले गर्दाखेरि चाहिँ अन्त हामीलाई चाहिँ इक्विपमेन्टको चाहिँ अलिकति धेरै असुविधा छ। हामीले इक्विपमेन्ट पायो भने चाहिँ अझै राम्रोसँगले कामहरू गर्न सक्छौँ जस्तो लाग्छ। तपाईँको जब फर्स्ट दिनमा जहिले डेड बडी तपाईँ रेस्क्यु गरेको थियो टिस्टा नदीबाट, तपाईँको के कस्तो महसुस भएको थियो त्यो दिनमा? तपाईँको 2005 है अगस्त सेप्टेम्बरको महिनामा यसमा चाहिँ रिभर एकदमै खोला पनि ठुलो बढेको थियो। त्यो खोलामा चाहिँ अब म पनि बाइचान्स झरेको भए चाहिँ म पनि मेरो लुगाहरू मेरो जिन्स प्यान्टहरू लगाएको थिएँ। अहिले जिन्स प्यान्ट लगाएर चाहिँ खोलामा खेल्नु धेरै असुविधा हुन्छ, आफैलाई ट्र्याप हुन्छ यसमा चाहिँ। अन्त त्यस्तो अवस्थामा पनि मैले लुगा फेर्ने मौका नपाएर मेरो खेल्दा पनि जस्तो कि अब ट्राभल गर्दै गरेको बेलामा खोलामा झरेको देख्दा चाहिँ मैले 4 जना निकालेको थिएँ। आजसम्म कतिजना डेड बडी तपाईँ रेस्क्यु गरेको? यसमा त तपाईँको 60-70 भन्दा चाहिँ बेसी नै गरिसके जस्तो लाग्छ। जिउँदो पनि हामीले अब धेरै गरिसक्यो। हामीले जिउँदो त्यहाँ मन्दिरमा 4 जना भयो र रम्फू खोला सिक्किमपट्टि 1 जना गरिन्छ, सिक्किमकै हुनुहुन्छ र 1 जना चाहिँ दार्जिलिङकै हुनुहुन्छ माउन्टेनियरिङ गर्नुहुने, जो चाहिँ रङ्गितमा चाहिँ रिभर क्रसिङ गर्दा चाहिँ रोप चाहिँ त्यो एक्सटेन्सन हुँदा चाहिँ ऊ चाहिँ पानीमा पानीले चाहिँ उसलाई डुबिसकेको थियो, लक भएको थियो चाहिँ फेरि अन्त गएर चाहिँ। आप लोग नेपाल टूर कर सकते हैं। अभी नेपाल टूर करने में अच्छा भी मौसम है, यहाँ पर वहाँ पर ज़्यादा बारिश भी नहीं हो रहा है, ज़्यादा ठंडा भी नहीं हो रहा है, ज़्यादा धूप भी नहीं है। तो इस टाइम में आप लोग आके नेपाल में ट्रैवल करेंगे तो नेपाल हम लोग आप लोग को स्वागत करने के लिए रेडी है और आप लोग भी नेपाल में ट्रैवल करके नेपाल में घूम के एकदम सेटिस्फाइड होके रिटर्न जाएंगे, ये मैं विश्वास रखता हूँ। अच्छा, आपका नेपाल में ये मेडिकल टूरिज्म का कोई व्यवस्था है? हाँ, नेपाल में मेडिकल टूरिज्म का टूरिज्म बोल के ही तो नहीं है, लेकिन नेपाल में अभी जो मैं रिप्रेजेंट करता हूँ प्रोविंस 1 में, वहाँ पर आँख का बड़ा हॉस्पिटल है, आँख का एकदम परफेक्ट डॉक्टर, बड़ा डॉक्टर है। और यहाँ पर मिजोरम, असम, मेघालय और वेस्ट बंगाल से वहाँ पर आँख का ट्रीटमेंट करने के लिए जाते हैं। वो लोग एक दिन भी चेकअप करके रिटर्न देते हैं, लेकिन बहुत ज़्यादा लोग वहाँ पर ऑपरेशन करने के लिए बैठते हैं हफ्ता दिन, 10 दिन, 15 दिन। तो वहाँ पर रह के नेपाल का टूरिज्म प्लेस भी घूम लेते हैं, अपना ट्रीटमेंट भी कर लेते हैं। तो एकदम अच्छा पॉजिटिव रिस्पॉन्स लेके, पॉजिटिव फीडबैक लेके वो लोग रिटर्न होते हैं और बार आँख के डॉक्टर में अब डेवलप हो रहा है। अच्छा, आपका नेपाल सरकार उसका कैसे पहल है ये टूरिज्म के लिए? नेपाल सरकार एकदम पॉजिटिव है। नेपाल सरकार के कारण ही नेपाल में टूरिज्म डेवलप करने के लिए और बाहर देश में, इंडिया से लेके बाहर थर्ड कंट्री में अपना नेपाल का प्रवर्धन, टूरिज्म को प्रमोशन करने के लिए नेपाल टूरिज्म बोर्ड बोल के एक तो संस्था गठन किया हुआ है। उसके कारण से नेपाल का हर एक क्षेत्र में, हर एक जगह जो टूरिज्म प्लेस है उसका बहुत अच्छे से प्रचार प्रसार करते हैं और ये सब नेपाल गवर्नमेंट के कारण ही हुआ है। कुमार श्रेष्ठ और मैं नेपाल एसोसिएशन ऑफ टूर एंड ट्रैवल एजेंट्स नाटा
प्रोविंस 1 का प्रेसिडेंट हूँ। इथवा के साथ हमारा MOU हुआ है, हम यहाँ का एसोसिएट मेंबर होते हैं इथवा में, तो इथवा का मेंबर हमारा नाटा प्रोविंस 1 में एसोसिएट मेंबर होता है। तो इस हिसाब से हम लोग को इथवा से स्पेशल इन्विटेशन था यहाँ पर अटेंड करने के लिए, प्रोग्राम में अटेंड करने के लिए। ये प्रोग्राम सेकेंड इंटरनेशनल टूरिज्म कॉन्क्लेव जो हो रहा है, यहाँ पर हम लोग नेपाल से 20+ मेंबर नाटा प्रोविंस 1 और होटलियर करके 20+ मेंबर यहाँ पर पार्टिसिपेट कर रहे हैं। यहाँ पर हमारा प्रॉपर्टी का यहाँ पर एडवर्टाइज करने के लिए, प्रॉपर्टी के बारे में B2B में बोलने के लिए, B2B में पार्टिसिपेट करने के लिए हम लोग यहाँ आए। और जो अभी यहाँ पर इनोग्रेशन प्रोग्राम हुआ, ये बहुत अच्छा हुआ था। यहाँ पर बांग्लादेश से टूरिज्म का आदमी आया हुआ है, और भूटान से नहीं आया है, सिक्किम से आया हुआ है, सिलगुड़ी, और ये लोग यहाँ से टोटल 300+ यहाँ पर जो टूरिज्म में काम करने वाला ट्रैवल एजेंसी, इनसे मिलकर हम लोग बहुत खुश हैं। ये सब कार्यक्रम के कारण ही हम लोग नेपाल के टूरिज़्म को डेवलप कर सकते हैं। मैं यहाँ कार्यक्रम में अभी जितने भी ट्रैवलर्स आए हैं उनको ये आह्वान करता हूँ कि नेपाल अभी एकदम हेल्थ के कारण में भी एकदम सेफ है। और ফিজিক্যালি আমি সমস্ত কিছুটা ভিজিট করেছি, ফিজিক্যালি দেখেছি অনেকগুলো প্রবলেম আছে, ফ্যাসিলিটিসের প্রবলেম আছে। ট্রেনটা খুব ভালো, এবং সপ্তাহে 2 দিন না দিয়ে সপ্তাহে 5 দিন দিলে এখানে আরও ভালো হবে। কারণ দার্জিলিং, সিকিম, দার্জিলিংকে বেশি, এইখানে মানুষের প্রেমটা অনেক বেশি বাংলাদেশিদের জন্য, এবং এখানে রিক্রিয়েশন করার জন্য খুব সহজে এখানে আসা যায়। বাংলাদেশে একদিন এসে পরদিনই যে কোনো একটা হোটেলে উঠা যায়, খুব সহজ। এবং হিল স্টেশনের জন্য বাংলাদেশে হিল স্টেশন যদিও আছে, কিন্তু এটা আরেকটা খুবই মানে অ্যাট্রাকটিভ এবং হিস্টোরিক্যাল একটা ডিমান্ড আছে। তো আমি চাবো এগুলো আরও ডেভেলপমেন্ট হবে, এবং এই রুটটা যাতে বাই ডিফল্ট দিয়ে দেয় ভিসার সাথে সাথে, এর জন্য আলাদা যাতে কোনো রুট বা আলাদা যাতে কোনো পারমিশন আমাদেরকে না নিতে হয়, এটা যাতে ইন্ডিয়া গভর্নমেন্ট এটাকে ইনক্লুড করে দেয়। কারণ এখানে বাই ট্রেনকে এবং বাই রোড এখানে দুটো আছে, এই দুটোকে যাতে ইনক্লুড করে দেয়, এটা আমাদের এখানে আসাটা খুব সহজ হবে। ইন্ডিয়া থেকে আমরা যে পরিমাণ আমাদের এখানে ট্যুরিস্ট বা পর্যটক ইন্ডিয়াতে আমরা আসি, তার 10%ও ইন্ডিয়া থেকে বাংলাদেশে যায় না। শুধু যায় হলো হয়তো বা কেউ ওখানে আছে, তার ইয়ে ছিল আর কি, দাদা বিজনেসের জন্য ছিল, যাদের মানে আগের যারা ওখানে ছিলেন ওনাদেরকে ভিজিট করতে যান আর কি, ফ্যামিলি ভিজিট করতে যান, ট্যুরিজমের জন্য তেমন একটা যান না। আমরা এই দিকটা যদি ইন্ডিয়ার ট্যুরিস্ট যারা বাংলাদেশে যেতে চান, এটা মেইন প্রবলেম হলো ওনাদের ইন্টেনশন, দেশের প্রতি তাদের অনেক ভালোবাসা। আশা করব আমরা ওয়েলকাম জানাবো তাদেরকে, এবং আমাদের সাথে যদি বাংলাদেশে ভিজিট করতে কোনো প্রবলেম থাকে, এইটা যদি ইথওয়ার মাধ্যমে আমাদেরকে জানানো হয়, আমরা এটা বাংলাদেশের গভর্নমেন্টের মাধ্যমে সলভ করার অবশ্যই এগুলো চেষ্টা করব। থ্যাংক ইউ। আমি মোহাম্মদ শাহিদুল্লাহ, ভাইস প্রেসিডেন্ট ট্যুর অপারেটর অ্যাসোসিয়েশন অফ বাংলাদেশ, টোয়াবকে রিপ্রেজেন্ট করছি। আমরা 2020-এ ইথওয়ার সাথে আমাদের বাইলেটারাল একটা MOU হয়েছে, যেটা আমাদের ওভারসিজ মেম্বার এক্সচেঞ্জ। সেই থেকে আমরা এখন ভাই এবং আমাদের ওভারসিজ আমাদের যে অ্যাসোসিয়েশন, সেই অ্যাসোসিয়েশনে আমরা খুব ইন্টিমেসি, আমরা খুব স্ট্রং ইন্টিমেসি আমাদের আছে। আমরা এসছি ইথওয়ার আমন্ত্রণে, এবং আমরা এখানে এসছি যাতে ইথওয়ার অন্য মেম্বারদের সাথে ফিজিক্যালি তাদের সাথে ইন্টারাকশন হয়, এবং আমাদের যে সমস্ত ট্যুর অপারেটরগুলো তাদের মেহমানদেরকে এখানে যাতে ভালো ট্রিটমেন্ট পায়, এবং আমরা যারা আমাদের এখান থেকে ইন্ডিয়া থেকে যারা আমাদের দেশে আসবে তাদেরকেও যাতে আমরা ভালো ট্রিটমেন্ট করতে পারি, সেই আলোচনাগুলো আমরা এখানে করব। এই সুবিধাটা করে দেওয়ার জন্য ইথিওপিয়াকে আমাদের পক্ষ থেকে ধন্যবাদ জানাচ্ছি। আমরা চাচ্ছি বাংলাদেশ থেকে ইন্ডিয়া গভর্নমেন্ট যাতে এই ভিসা যে প্রসেসিংটা এটা আরও তাড়াতাড়ি এবং আরও ভালো করবে, যেহেতু আমরা এখানে পুলিশ ভেরিফিকেশনের কোনো প্রবলেম হয় না, এবং আমাদের পাসপোর্ট আছে। আমাদের শুধু NID দিয়েও যদি আমাদেরকে এখানে একটা পারমিট করে দেয় এটা, এবং সবগুলো পোর্ট ভ্যালিড সবগুলো পোর্ট যদি ইন্ডিয়া আমাদেরকে একবারে এন্ডোর্স করে দেয়, এতে আমাদের জন্য সুবিধা হয় এবং ইন্ডিয়ার জন্য সুবিধা হয়। কারণ আমাদের গেস্টরা প্রতি 2 মাস 3 মাস পর ইন্ডিয়াতে আসতে চায়, সেটা নর্থ ইন্ডিয়াতে হোক, ইস্ট ইন্ডিয়াতে হোক, সাউথ ইন্ডিয়াতে হোক, মানুষ আসতে চায়। তো 1 বছর অথবা তারও বেশি যদি ভিসা মাল্টিপল দিয়ে দেয় এবং সবগুলো পোর্ট ভ্যালিড সবগুলো পোর্ট যদি দিয়ে দেয়, তাহলে ইন্ডিয়ার জন্য সুবিধা হবে। এ বলে আপনাদেরকে আমি আমার বাংলাদেশের পক্ষ থেকে শুভেচ্ছা জানাচ্ছি। সেটা হচ্ছে যে অ্যাকচুয়ালি আমাদের তো মিতালি এক্সপ্রেস শুরু হয়েছে, আর সবচেয়ে দার্জিলিং দেখার একটা বড়
মানে সুবিধা হচ্ছে কি আপনি এনজিপিতে নেমে সোজাসুজি 3 ঘন্টার পথে আমাদের এখানে বাংলাদেশের যে ট্যুরিস্ট আছেন যারা বিশেষ করে দার্জিলিংয়ের প্রতি যাদের প্রেম রয়েছে মানে মানে যারা ভালোবাসেন দার্জিলিংতে তারা কিন্তু সহজেই এখানে আসতে পারে। তো আমাদেরও এখানে চলছে যে ভিসাটা চট করে কীভাবে দেওয়া যায় এবং উইদাউট কোনো এম্বার্সমেন্ট ছাড়া। তো আপনারা মানে কেমন দেখছেন বাংলাদেশে, আমাদের বাংলাদেশে যখন আমাদের ভারতের ট্যুরিস্টরা যাচ্ছে মানে পর্যটকই বলি আমি, হ্যাঁ যাচ্ছে, তখন কেমন মানে কত যাচ্ছেন বা তাদের সংখ্যাটা কেমন? হ্যাঁ, এখানে আপনাকে অশেষ ধন্যবাদ। আমি মিতালি এক্সপ্রেস দিয়ে এসেছি। এই মিতালি এক্সপ্রেস ইন্ডিয়ার যে ট্রেনটা দিয়েছে সেটা সপ্তাহে 2 দিন, এটাও খুবই নমিনাল হয়ে গেছে এবং এটার মার্केटिंगটা हम लोग एक्चुअली हम दार्जिलिंग ट्रेवल से हैं और ये हमारे दोस्त हैं, ये अतारी सिलीगुड़ी से हैं और हम लोग यहाँ सेकेंड एतवार का प्रोग्राम है टूरिज्म को लेकर इंटरनेशनली, उसमें हिस्सा लेने के लिए आए हुए हैं। बहुत अच्छा प्रोग्राम है और लगभग 40-45 के लगभग बांग्लादेश से लोग आए हैं और लगभग 25-30 के आसपास नेपाल से लोग आए हुए हैं और कुछ सिलीगुड़ी और लोकल वेस्ट बंगाल के भी हैं। तो एक अच्छा प्रोग्राम है कि सबको एक जगह मिलने का मौका मिल रहा है, एक दूसरे से हम लोग अपना बिजनेस का आइडिया शेयर कर पा रहे हैं और उम्मीद करते हैं कि आगे हम लोग मिल के और अच्छा कर पाएंगे। और यहाँ का जो लोकल सिटीजन है वो भी बहुत सपोर्ट किया। आज यहाँ जितने भी DM सर थे और MLA साहब थे, सब लोग आए और सब लोग बहुत सपोर्ट कर रहे हैं। उम्मीद करते हैं कि आने वाला टाइम जो है टूरिज़्म के लिए अच्छा होगा। आपको कैसा लगा ये? बहुत अच्छा लग रहा है आकर, ये मेरा फर्स्ट टाइम है और ये एक्चुअली है ये सेकेंड इंटरनेशनल कॉन्फ्रेंस है। इंजॉय आ रहा है, बहुत मज़ा आ रहा है। ठीक है, सभी लोग बाहर के हैं, एक दूसरे से परिचय हो रहा है, पहचान हो रही है, पहचान बन रहा है। इससे क्या ना कि आपस में काम बढ़ेगा टूरिज़्म को लेकर। नेपाल भी और बांग्लादेश के भी लोग आए हुए हैं, तो बहुत इन्जॉय किया हम लोग। अच्छा, आपका एक्चुअली आप कौन सा ऑर्गेनाइजेशन से आया? टूर एंड ट्रेवल्स के हम लोग एथवा के मेंबर हैं हम लोग और अटारी कार सर्विस कंपनी का नाम है। आप दार्जिलिंग में कितना दिन बैठेंगे? हम लोग आज 1 नाइट के लिए। 1 नाइट। আপনারা অ্যাকচুয়ালি B2B যে সেশনটা হচ্ছে তাতে আপনারা কী মানে কী করছেন? আপনাদের আমাদের নিজস্ব হোটেল আছে। আচ্ছা, দার্জিলিং, গ্যাংটক, লাচুং, পেলিং সব জায়গাতে হোটেল আছে। হোটেল আছে, তো B2B এজেন্টের সাথে আমাদের কাজ, প্লাস আমাদের ট্রান্সপোর্ট আছে নিজেদের। আমাদের ভুটান স্টার্ট হয়ে গেছে, সেখানকার জন্য ট্রান্সপোর্ট আমাদের পার্সোনাল। B2B এজেন্ট নিয়ে আমাদের কাজ, বুকিং সব কিছু। আচ্ছা, আপনারা মানে ইন্ডিয়ান যে আমাদের ইয়ে আছে ট্যুরিস্ট আছে আর ফরেন ন্যাশনাল যারা ট্যুরিস্ট আছে তাদের জন্য আপনারা কী ধরনের ফেসিলিটিস দিচ্ছেন? আমাদের ইন্ডিয়ান আর ফরেনের মধ্যে কোনো তফাৎ রাখিনি। যারা B2B আছেন, বাইরের আছেন বা আমাদের লোকাল আছেন, সবার কাছে আমাদের জিনিসটা এক আছে, একই আছে। কারো কাছে কোনো 10 টাকা বেশি বা কমের কোনো ব্যাপার নেই। আলাদা নজরে আমাদের এখানে দেখা হয়, সব জায়গাতে আমাদের সমান আছে। হ্যাঁ, সেটা হচ্ছে আপনাদের তো সার্ভিসটা দেন, তাহলে সেই সার্ভিসটা কেমন সার্ভিস? সার্ভিসটা আমাদের 24 ঘন্টায় সার্ভিস দেওয়া হয়, শুধু হোটেল নয়। আমরা যারা রিজার্ভেশনে আছি, আমাদের প্রত্যেকটা মানুষ 24 আওয়ার আমরা সার্ভিস দেওয়ার চেষ্টা করি। ছোটো থেকে ছোটো প্রবলেমে আমাদের কাছেই কল আসে আর আমরা প্রতিটা মুহূর্তে কলটা রিজেক্ট না করে সেই কলটাকে উঠে তাদের প্রবলেমগুলোর জন্য 7 to 8 nights they prepared me sample itineraries. This is the map, rough map of places in and around Ramgala. And this is the trekking map of Mainam Wildlife Sanctuary. The trekking starts from Ramgala, ends at Ramgala. The government, I think the Sikkim government also, you are seeking the assistance from the Sikkim government? Yes, definitely. Buddha Park is the government entity and there are a guiding and supporting factor of RTDC. So they've got a lot of support from the government. That means the government will support you to bringing the tourism or etc. Particularly the village tourism. There are several products: village, nature, adventure, Buddhist tourism, leisure tourism. So Ramgala has got everything. We are from Ramgala Tourism Development Company. Ramgala is well known as a tourist spot, but
it's not been well promoted as a tourist destination. So we have formed this committee, we have revived this Ravangla Tourism Development Committee to promote Ravangla as a tourist destination, to place it in the mainstream tourist circuit map of Sikkim. We are right now a young team of RTDC. We are here to represent Ravangla and promote it so that as a destination, rather than just a touch and go point, because right now in Ravangla only Buddha Park is famous, but we have so many things to be discovered in and around Ravangla, and it falls on the center of the tourist map of Sikkim. So from there you can visit places like Peling, Namchi, Timi. They all can be covered staying in Ravangla, and Ravangla being offbeat place which is more peaceful and with a very serene landscape. It is very convenient for the tourists to go to different places from Ravangla. Adding Ravangla to the tourist itinerary makes the whole itinerary very comfortable for the tourists visiting Sikkim. It is well placed in the center of the tourism map. But actually, I want to know from your side, what is the speciality of Ravangla? Then the tourist will attract for that place. They will come to different places of India, even also abroad. And what is the attraction for the tourists? Ravangla is famous, world famous for Buddha Park, Tathagata Sal. It has the world's highest sitting Buddha statue in Ravangla, and there is a lot of pilgrimage sites for the Buddhist pilgrim. There is Bon Monastery, which is the only Bon Monastery in Sikkim. There is wish fulfilling lakes, and there are Buddha Park is the only statue which has got 13 relics of Lord Buddha in one place. Apart from that, other than Buddhist tourism circuit, there are 13 relics from 13 different countries. Apart from that, we have got leisure tourism, adventure and nature tourism, village and organic tourism. And this is a sample of the night lighting view of Buddha Park. So this is everywhere how attractive it is. This is the most attractive tourist spot. Apart from that, there are a list of tourist spots which can. कंपनी के आप कौन सा ये है? बोलिए, आप कहाँ से कंपनी? सिलीगुड़ी से है और सिलीगुड़ी महानंदा बीच का बगल में होटल राजदरबार, वहाँ से हम आए हैं। आज यहाँ पर प्रोग्राम था, प्रोग्राम के लिए बहुत इंतजार था कब होगा, इतना अच्छा प्रोग्राम क्यों छोड़ेगा, इसलिए हम यहाँ पर आ गया। अच्छा लग रहा है यहाँ पर आने के बाद। बिजनेस मीटिंग हो रहा है सबके साथ, बांग्लादेश के साथ, नेपाल के साथ, भूटान के साथ, बहुत बढ़िया लग रहा है, बहुत बढ़िया। B2B कैसा लग रहा है आपको? B2B हमारा स्टार्टिंग डेट है 2000 से स्टार्टिंग है, 2000 2025 2500 लास्ट डेट है। आप लोग केवल होटल का या ट्रांसपोर्ट का कोई? होटल का तो यहाँ आके तो आपने बोला बहुत अच्छा लगा, कुछ जानकारी भी मिला है। तो क्या क्या आप लोग सीखा है? सबका साथ मुलाकात हो जाता है, कोई रिलेशन पुराना हो गया फिर भेंट हो जाता है, फिर रिलेशन स्टार्ट हो जाता है, ये अच्छा लगता है। शिलोंग से है, छलंगकिन होम स्टे और हानकिन होम स्टे से हमारा वहाँ होम स्टे है। ये एक्चुअली शिलोंग एक दार्जिलिंग का फेमस ऑफ बीट डेस्टिनेशन है। ये इन्वायरमेंट के बेस्ट में चलता है यहाँ का टूरिज्म। और अभी वहाँ शिलोंग हमारा जो जोन है वो प्लास्टिक फ्री जोन के हिसाब से फेमस है, और वहाँ पे बहुत फेमस ऑरेंजेस मिलते हैं। We are a DMC in Bhutan, in Thailand, Northeast. We need hotel booking, car rental and flight ticket. You can take the service. Okay, we will get a good service at the base rate. You are in Siliguri based or you are in? Our office is in Siliguri. Main office is Siliguri. You are dealing all over India or? Entire Northeast, domestic. Sikkim level Changulag free.
I'm from Delhi. This is my company name is Club Suman Holidays Private Limited. আমরা actual কাজ করি all North India, South India, North India, Himachal, Kashmir, Leh, Ladakh, Delhi local, Rajasthan, Uttaranchal, এই সব আমরা কাজ করি B2B DMC কোম্পানি only for B2B আমরা কাজ করি not B2C আর এগুলোর মধ্যে আমাদের নিজস্ব ট্রান্সপোর্ট আছে নিজস্ব হোটেল আছে দিল্লিতে যদি কোনো রকমের কোনো হেল্প চায় দিস মাই নেম ইজ কার্তিক আই এম ফ্রম কলকাতা বাট সেটেল ইন দিল্লি